नजर जमीन के रखे मेंटेनेंस सैया हमारा मशीन के। मलेवे में लिहलुई है टॉपिक बा हमरो सुना सुना यार हो सुना यार हो सुना यार हो भतार तोहार टू कॉपी बा सुना यार हो भतार तोहार टू कॉपी बा। राइटर किसान जाने यही से निरेख भेजले शतांक फोटो फोनावा में देख देखा दो देख सेल्फी में पहले हमार